या के होबेर अरे रूसी जाई है सूरज दुलारुआ रघी। ई मौगी बार बार चुप काहे हो जाती रे? काहे रे मौगी? आई हे दादा उगिए सूरज माला नैयो न डोले उगिए सूरज माला नैयो न डोले रे कोयलिया बोले हो गईले भोरा भी लागल बा हम न जानत जातना कष्ट होला छठ भूखला में दीदी त गीत गावे बाझल बानी त हम काम बना देता ने उगिए सूरज माला नैयो न डोले उगिए सूरज माला नैयो न डोले रे कोयलिया बोले हो गईले भोरा भिनुसार गईले भोरा भिनुसार। गा रे छोटकी का करता है? गाओ गाओ तनी दीदी फोने मुंह घुमा के बैठल बाई। साड़ी में पिन लगावत रहे। अच्छा पिनिए खुल गेल चला गावा गाई तबे नु गाई। अरे हाउ कैसे ते एगो गावलिस ना सोना के कटोरवा वाला गाओ कढ़ा कैसे गाई हम खाता नहीं तो पकड़ा मत जाए। गावो कढ़ावो हमरा नो खैया शुरुआत वाला। अरे कहां पाइबो सोने कटोरवा कहां रे पाइबो हो दूध अरे कहां पाइबो सोने कटोरवा कहां रे पाइबो हो दूध अरे कहां पाइबो सूरज दुलारुआ रघी या के होबेर अरे कहां पाइबो आदित्य दुलारुआ रघी या के होबेर अरे सोनरा खाइबो सोने कटोरवा जे अहिरा घरे हो दूध अरे सोनरा घरे सोने कटोरवा से अहिरा घरे हो दूध। अरे सामने पाई रे आ होई के ले लेबे ए जे गगालवा का हो गइल? अरे मौगी त फाड़ा में काहे के ले लेबे हे जरा खाई त का बताई दीदी से के भूख लागल बा। का तो भुनु भुनु बोलत है रे कस कस के गाँव ना गीतिया के तरह अभी भूख लाग गइल ना दीदी भूख ना लागल बा हमार इक्का जानत है विपत्ति हमर कॉलेज से भूखल बानी खाली इतनी से खीर खा के बानी आ कुछ ना गाए आ होई केरावा रहल 3 गो 4 गो ते एके गो लौकाता एगो गिर का आई हो दादा खा ना नु लेलिस रे तो छठ पर्व मजाक ना करेला बड़ा उतिम पर्व ह बड़ी भाग किस्मत वाला आदमी होखेला नु जेकरा घरे छठ होखेला बुझाइल ना दीदी के जाने रौवा में बेसी गुल बा हमरा में एगो बतरवा में 3 गो बा एकर मतलब 2 गो हमरा में डाले के 2 रौवा में डाले के त हमरा में एगो कम कैसे हो गल? का जाने अब उहे जानस अरे बराबर हो गल जी बराबर हो गल अभी खन रौरो ना बुझाला फलवा ने सुने तो गावा गीतिया गावा ऐसन गलती करबो मत करी ह ना जी इतना हम पेटू भइल बानी ना बड़ी भाग किस्मत वाला आदमी होखेला जेकरा हाँ, घरे हो, होखेला चला तो गीत तो गावा एक छिपा के बदल में 4 छिपा काले फिर खा ले लू हम नु जानता नहीं। अरे पूर्वे पाइबो सूरज दुलारुआ रघी या के होबेर अरे फूटी जाई है सोने कटोरवा ढोरकी जाई है हो दूध अरे रूसी जाई है सूरज दुलारुआ रघी या के होबेर अरे रूसी जाई है सूरज दुलारुआ रघी। ई मौगी बार बार चुप काहे हो जाती रे? काहे रे मौगी? आई हे दादा हम का करी ए छठी माई आई रे मौगी तू का कोइलिस रे? हाय खागो ने दीदी भूख लागल आई हे दादा अब तू ही हिसाब करे छठी माई पगली के तब बुझात नहीं कि तोरा खाली तनी सा पागल है रे छठ काठा सुखल छठ होई के महिमा कितना भाग जोगे आवेला मजाक समझ ले बड़ू हैं सबसे उत्तम पर्व आदमी कहेला कि छठ पर्व
हैं जा दी है दीदी बड़ा कठिन पर्व होखेला सब कोई से ना होखेला जा दी बड़ा दीदी सोच जी समझ के ठानल जाला खाली तो गलती हो ना जा दी हमरा के छठी में माफ कर दियो है छठी में माफ कर दियो ऐसे मत माफी मांगो दंडवत पड़ब नाम को कि गिर के माफी मांगो बुझाइल कल लो हो मौगी जा दी हमरा गिर के माफी ना मांगल हम उठ बैठ कलत कान हां धके हां उठ बैठ कल हे छठी माई खइले बानी त तू खियैला हरु फल ना चढ़ैती ना तनी खइती बढ़िया ले कर ना तो छठियों में उसी कंजूसी कर लगे सूरज बाबा तनी बढ़िया ले एक बार कर के बताई कैसे कइल जाला पागल ये का रे हम मौगी माफी मांग लेनी है से कान धके हे छठी माई तू हिनु कहलू कि फल लेके जैसे घाट पर हम खाइम त तोहनी के खइह सन हां छठी माई तो पागल सन कहानियन करती एकरा के बुद्धि दीही तनी नीके हम पागल सन का बनी अरे ना हो ठीक बा चले के घर जाइम नु पहले फार को करके खाइम हे में से बटाई है हाँ पेटू दास चल रख सब दौरा में दीदी सरिया दी तनी हाली हाली हमर भूख लागल बनू एगो केला खाए से का हुई इधर से ओमे पकड़ी लेनी है